ओ लाट साहब, बैठे हो? हाँ भाई, यो कौन सा टाइम सै पड़न का, और वो भी तैयार होकर लोटण का? किमे काम देख ले ना भाई, एक आधा कोई। रात नै बरात में जा रहा था बाबू, तो लेट आया था, आते नू का नू सो गया। भाई, तीसरे दिन तू बरात में जा है, कार्ड म्हारे एक नहीं आंता, तू जा है किसकी बरातां में? फोनां पे आ ज्या आजकल, व्हाट्सएप कर रखे थे, फिर ऊपर तै फोन बाजण लग गए। तैयार होकर लोट जा है, कोई से लबड़ गुट्टे की सीटी का सिग्नल आया नहीं, अर तन्नै आड़े तै टांग ठाई नहीं। भाई, कोई काम धंधा देख ले, जवान बालक सै तू, दो पीसे हाथ में होने चाहिए जब घर चाल्या करे। इब तो पढ़ाई तै पैंडा छुट्या बाबू, 2-4 साल हांड लेण दे, लाग ज्या काम भी, के पछतावै किमे। भाई, पढ़ाई तै पैंडा छुटवा है ना, तो फिर इसा ए तू पढ़्या है, इसा ए फिर नौकरी लागेगा मेरा बेटा। कोशिश करया कर, फार्म फूरम भरया कर एक आधा। फार्म भरने की क्या जरूरत सै बाबू, मेरा पेट तो भरने लाग रहा है, तू ए ना ओटण लाग रहा मन्नै, सरकार कुकर ओट लेगी? भाई, ब्याह थ्या और जिम्मेदार बालक सै तू, इसी बात नहीं करया करते हैं। अरे, पेट तो सूर भी भरै है अपणा गोबर खा के नै। तू कद कमाणा सीखेगा, कद मेरा हाथ बटाणा सीखेगा? मेरे तै एक नंबर फालतू बड्डा जूता आवण लाग लिया है तेरे। घणी उम्र पड़ी सै बाबू। तो सारी नै न्यूए चाट ज्यागा के खाली बैठा? मेरे हाण के न्यूए हांडैं बालक मौज करते। ब्याह है तो। बात होगी, क्यों कांस करण लाग रहा छोरे नै? देख ले। तू समझाया क्यों ना करै इसनै? मेरा बाबू को तो नू हो रही, पीसे झोला भर ल्याऊं, किते तै डाके मार ल्याऊं। सारी उम्र काम ए ना करेगा, के बात होगी? काम सुथरा चालण लाग रहा है ना। असल में तू कोन्या समझाती इसनै, के सोच के ब्याहा था मन्नै, अक जिम्मेदारी पड़ेगी अर तू अपने आप सीख जाएगा। लेकिन ना, इसनै आच्छी कोन्या लागै ना, पैर के जूते ही भी हो जागा डाका, किसे और यार दोस्त के जाके घरां उड़ै पड़ के मूधा सो जाएगा। काम तो करणा नहीं किमे, आंख्यां में ना लखावै। बराबर का छोरा हो रहा है, ब्याह दिया, थ्या दिया, इब डांटते अच्छे ना लागो न्यू। बराबर। सुनेगी तो के सोचेगी? जाण जाण करके। अच्छा, तू या बात सोचण लाग, तू या बात क्यों ना सोचती? यो ना कमावैगा तो घर क्यूकर चालैगा? मैं सारी उम्र बैठा रहूंगा के इसके सिर पे? जिस दिन तू गई अर मैं गया ना, उस दिन ही ना बेरा पट जा के होया करे। तो सारी उम्र के न्यूए ठाली बैठा रहेगा? काम तो करेगा। इबे तो आपां जीवां हां, अपणी जिम्मेवारी आपां तो निभा ल्यां। सारी उम्र इसे नै ढोणा सारा बोझ फेर तै। हम तो निभावण लाग रहे हैं, यो कद समझेगा अपणी जिम्मेदारियां नै? तड़के नै छोरी भी ब्याहणी सै। बाबू, तेरी हावळ तावळ में किम्मे कोनी होवै। समय तै पहले भाग्य तै ज्यादा किसे नै किम्मे कोनी मिलै। तन्नै बैठे बैठे नै सिर्फ ये प्रवचन देणे आए हैं और इसतै न्यारा तन्नै कुछ कोनी आया मेरे बेटे। काम तो तन्नै करणा पड़ेगा, आज नहीं तो तड़के, और तड़के नहीं तो परसों। ठाली बैठे बैठे तन्नै कोई नहीं दे। परसों तो बैठ लेण दे, परसों कर लूंगा। ठीक है बाबू, मैं कॉलेज में जाऊँ। चाल ए, मैं छोड़ आऊंगा सविता तन्नै। ना ना भाई, तू क्यों छोड़ देगा? मैं तो आपे चली जाऊंगी, मेरी फ्रेंड भी तो जाओगी। ठीक सै बेटी। तेरी फ्रेंड नै भी ले चालूंगा, तन्नै भी ले चालूंगा। मेरी मोटरसाइकिल की कोई सीट छोटी है? तो तू क्यां तै दुखी होवै? रोज भी तो जाऊँ हूँ, आज कोई न्यारी बात थोड़ी है, चली जाऊंगी मैं आप। कोई बात ना बेटी, तू आप चली जा। पैसा धेली ले रही है के मैं? ले रही हूँ बाबू। हाँ ठीक सै, बता दिया अगर पैसे ना रह रहे होते। ठीक। जा भाई, ये काम करण की जरूरत नहीं है, छोरी भतेरी समझदार सै, चली जा है, आ जा है। तेरे जो जिम्मे के काम सैं ना, वे काम देख लिया कर एक आधे। डट जा बाबू। इसनै काम की ना कह बाबू, जोर पड़ जाए इसकै। बेटी, इसतै न्यू कही थी मन्नै, आड़ै बगड़ में खड़ंजा बिछवाणा है, इब जाकर एक मिस्त्री कर दे। मिस्त्री तै बात नहीं करी गई इस पे, लोट्या रहेगा, टाइम नै खो देगा। लेकिन या कती नहीं सुधरण दे, इसनै बिगाड़ के तिगाड़ेगी तू, इसका सवा सत्यानाश करके मानेगी तू। कह राखी उसतै तेला यारी तै, जना लुहार तै ठेका ले रहा हो, उड़ै तै फुर्सत होते अपणा काम कर जाएगा। फिर थोड़ा बहुत तो खुद भी कर सको हो। हाथ टूट रहे हैं, सारा दिन खावै अर सो जा है। मिस्त्री का काम मिस्त्री करेगा, मैं इस आंगण नै ऊंचा नीचा कर दूंगा, आड़ै पाणी डटेगा, तू फिर भट भट बाजेगी। मैं के बाजूं थी, ऊपर तो किसे की बात आणी कोन दे। बेटी ठीक कहे यो, आंता कोन्या ना इसनै बेचारे नै, ज्यादा गड़बड़ हो जाएगी। असल में कुछ भी ना आंता मेरे बेटे नै, जोण सा काम करेगा ना, वो ही गलत हो जाएगा, है ना? आवे बाबू, खा के काढणा। हाँ, बस। ए भगवान, ससुरा बहू दोनों पाछै पड़ गई छोरे कै। कोई पाछै कोन्या पड़ रहा है। इसनै किमे काम की बात बताओ ना, सीखण मत दिए। इसके कानां में डांटे ठोके राख्या कर तू 24 घंटे। एक बात सै बाबू, तू तो धमकावै धमकावै है, ये तेरी बोड़िया भी आँख काढण लागी तेरे में देखम देख। अरे भाई, या कोन्या काढती, या भी बेचारी तन्नै समझावण की सोच रही है, अर नहीं तो या के तेरे आगे बोल के राजी है। न्यू सोचे, इसनै भी भूंडा लागे जब मैं तन्नै कहूँ हूँ, जब जाके या तन्नै कहे है, समझा कर किमे, दिमाग तै काम ले। तू तो इस बात नै भूल जागा, तो इसी अनाड़ी है, सांझ ती 2 दिन ती, 3 दिन ती, इसे बात का पैंडा कोन छोड़ै इबे। कित तक मैं ना कहती। कोई बात नहीं, छोड़ दो इस बात नै। भाई, एक काम कर जा, मोटरसाइकिल ले जा भाई, उसकी सर्विस करा ल्या, कई दिन हो गए, वा चालती आला घर घर की आवाज करे। ना पैसे हो तो जा मेरे कुर्ते में तै काढ ले जा। चालणा था। ओहो, रोज की रोज ये आलू, क्यों बादी का सौदा बणा करे? किमे हरी सब्जी बणा ले रिश्ता बढ़िया। खाण नै तो अच्छा अच्छा चाहिए, अर कमाओ कोनी 2 रुपये भी। बाबू के गलत कह था, कोई छोटा मोटा काम धंधा ही देख ल्यो। बाबू कमाण लाग रहा है ना, बाबू नै कह दिया मंडी में ताता पनीर लिया अर। आग लग रही है, भीतर सिलगै है, मैं तो ना कहूँ, थम कह दो। कोनी सिलगता, थोड़े सावे चल रहे हैं, तो बाहर पनीर पनीर खावां तो घरां भी न्यू हो जा, कई बार पनीर खा लिया, आदत बिगड़ रही है। सुधर जाएगी या, जिस दिन लठ लागेंगे बाबू के। इब्बे तो प्यार तै बात करे है, कोई न कोई छो माया पड़ेगा ना जब बांगड़। बाबू तो प्यार तै बात जिब करेगा, तू ए ना कर दी। स्याणा, बात वा कोनी, बात या कि बाबू रोज काम की कह अर तू कानां पर कै टाल दे। पढ़्या लिख्या कोई अनपढ़ थोड़ी है, कोई प्राइवेट नौकरी देख ले। ओहो, ज्ञान की तो भरी पड़ी है भाई, पर माँ बाप की, माँ बाप की तो घणी आज्ञाकारी है। ज्ञान ना दिया करे, बाबू करण लाग रहा काम, के टेंशन है? दिल पर दिमाग पर बात ना लिया करे। बड्डे बुजुर्ग का काम हो कहणा, अपणा काम है सुणना। समय के अनुसार सारे काम हो जाएंगे। समय जाणबूझ के खूण लाग रहा है, इब बालक ना रह रहा, तड़के तू भी बाप बणेगा। अरे तो फिर कर लूंगा, दो रोटड़ी घाल दियो तो घाल दे, साइड दे बणा ली सब्जी नै। नहीं कह दे, खा लूंगा होटल में। मन तो ऐसा ही करे कि आज होटल पे खा लूं तेरी नालवा देख के, पर ठीक सै, दो चम्मच घी की गेर लेगी, या टेस्टी हो जाएगी। ठीक सै। डेयरी आला ना गेरिए, थैली आला गेर दे कदे। बस इब तार दे आड़े, इब के कती ए घरां छोड़ के आओगा? मेरा जी न्यू करे था कि ससुराड़ में जाके चाय पाणी पीऊं। रहण दे, पाछा टूटती हाण भी वार ना लागेगी। तू ना जाणता मेरे भाई नै अर मेरे बाबू नै। अच्छा, के दाऊद सै तेरा भाई? सै मेरे खातर तो, मन्नै तो बहुत डर लागे उसतै। अर आज तो सवेरे न्यू कहवै था, चल मैं छोड़ आऊं तन्नै कॉलेज में। मुश्किल है, बहाने बनाने पड़े हैं तेरी गेल जाण खातर। अरे रहण दे, रहण दे, इतनी भली कोन्या तू, तन्नै 70 घाटां पाणी पी रख्या है। हाँ, हाँ, मेरे पाछे तो छोरयां की लाइन लाग रही है ना, फिर तू क्यों मेरे पाछे पाछे डोले है? 70 कह दी तो 71 वा और सही। जा, क्यों बाइक का तेल फूकता हांडै है तू? मेरी बात सुण, मजाकां की सौ बात सै, किसे नै तेरे कानी आँख भर के भी देख ली ना, आँखां काढ ल्यूंगा। डट जा तू, इतनी हिम्मत ना तेरे में जो तू आँखां नै काढ देगा। तन्नै मेरा प्यार देख्या है, गुस्सा ना देख्या है। जिस दिन देख लेगी ना, वो दिन न्यू कांपेगी। मन्नै तेरा गुस्सा देखणा भी कोनी। अर जिस दिन मेरा छोह देख लेगा ना, उस दिन तन्नै भी बेरा लाग जाएगा, जे तेरे नी नानी याद आ जाए तो। के बात है, इब रोड के बीच में महाभारत करेगी के? के घर नै जा, के मन्नै ले चाल, के मैं चाय पाणी पियाऊंगा। जै इसी घरां जाण की लाग रही है, तो मन्नै ले चाल अपणे घरां। हो हो, देवी, जा, क्यूकर क्यूकर जा। अच्छा देख, कल ना टाइम तै आ जाइए। आज भी तेरी वजह तै मैं कॉलेज में लेट हो गई थी, तन्नै बेरा ना। अर कितने फोन कर लूं, फोन ठावे ना तू। बटेऊ तो बाटे दिखाया करे। लिकड़ जाएगा ये तेरा सारा बटेऊपणा। आगे तो फोन भी नहीं करूंगी। एक बात बताऊं, या तो तू थी, तन्नै मेरे पै हाथ ठा दिया, जै और कोई है ना, पूंछां परे पावे। अर जै कल तू टाइम तै नहीं आया ना, तो देख लिए, मैं आज के बाद तेरे धोरै कदे फोन नहीं करूंगी। अरे, अरे, अरे। देखे जाइए फिर तू ए मेरे फोन की बाट अर मेरी बाट, मैं ना हूँ। अरे ठीक सै तो, बाय। ठीक है, बाय। सविता। चाची, के बात? अड़ै के करो थे थम? हे, मैं के करूँ थी, काम जाऊँ थी, फिर तू दिखगी। के बात बेटी, आज तो लेट घणी होगी? हाँ, होगी आज थोड़ी सी लेट। अच्छा, यो छोरा कौन था रे? यो तो वो ही था राज, बताऊँ नहीं थी थारे तै एक दिन, अक मैं एक छोरे तै बहुत घणा प्यार करूँ। अच्छा, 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 हाँ, छोरा तो सुथरा ही था। हाँ, और शरीफ भी बहुत है। ठीक सै बेटी, न्यू है, शरीफ माणस तो नै किस्मत आळां नै मिल्या करै। एक तो इतना लांबा ठाडा और ऊपर तै शरीफ। हे बेटी, तेरी मुट्ठी में रहेगा यो तो। मुट्ठी में किसा ना रहेगा, जाणती कोनी के तू अपणी बेटी नै, और ना रहेगा तो मन्नै राखणा भी आवै है। हे बेटी, इस बात का तो मन्नै बेरा सै, तू घणी अच्छी सै, पर तेरे माँ बाप नै किमे घणा ए छोरा पे ध्यान देवे सै, पर वे न्यू सोचे तू छोरी सै, जा मारी तेरे ते प्यार ना करते वे घणा। ना ना काकी, इसी तो कोई बात कोनी। अर मेरा बाबू तो कितने लाड करे, इतना तो हरीश ने भी ना पूछता। हाँ, वो तो मन्ने बेरा ए सै, सारी हाण उसकी आवभगत करे सै। एक बात बता, ब्याह के बाद में काम नहीं करता बालक, तो वो सिर पे बिठा राखे सै। और तू तो न्यू सोचे सै, आज पढ़ाई पूरी हो जावे और काल नौकरी लाग जाऊं। हे, बात वा कोनी होंदी, बेटी होवे समझदार सै घणी। या बात तो ठीक है कहो थम, कोई ना, कर लेगा जब उसका जी करेगा, मन्ने के मतलब है। चल मेरी बेटी ने चाय पियाऊंगी मैं। ना ना, चाय ना पीऊँ मैं तो, है ना, कोल्ड कॉफी पी के आई हूँ और पिज्जा खा के आई हूँ, तो इब तो मेरा पेट भर रहा है, फेर आऊंगी। ठीक सै बेटी, चल फिर मैं भी चलूंगी घर कानी। चल। चल, और एक काम, जाऊं थी बैंक कानी, फिर इब तो बंद हो गया होगा। और इब कौन सा टाइम, 4 बज रहे हैं। हाँ, या है तो बैंक आले जल्दी ए बंद करके चले जावें, सरकार का इसा ए काम हुआ सै। लेकिन तन्ने एक बात और बता दूं, या बात मेरे आगे तो बता दी सै, और आगे ना बताइए, क्योंकि भित्तां का भी कान होया करे। ना ना काकी, तेरे पे भरोसा है और तेरे ते बताई है, मैं सब के आगे जिक्रा ना करया करूँ। अरे, ये कील और पाड़ेंगे किसे के हाथ पां ने। कबाड़ी कोनी ल्याया जांता इन पे। ओ पलातून, आड़ै आ भाई, तेरे ते कही थी मन्ने, अक काल की तारीख थी, बिल भर देणा है बिजली का, आज एक दिन ऊपर हो गया, या लेट फीस भाई कुण भरेगा? मैं भरूंगा कि तू भरेगा? बाबूजी, हम ऐसा ही है, कोई काम के लिए गया था, आपने बोला था कि बेटा कमा के खा ले, तो मैं काम की तलाश में जा रहा था बाबू। ये फिल्मी डायलॉगां ने छोड़ दे, नहीं तो किसे दिन तेरे बक्कल ने मांग लूंगा। और ये कॉलर, इन्हें बंद नहीं कर सकता तू? कितना बड़ा छतरी सै तू? कित आण लाग रहा है, बतावेगा? तो फिर छो में क्यों आया बाबू? मैं न्यू कहूँ कित आण लाग रहा है? तेरी माँ के फेरा बैठा था के उड़ै? इतना सिंगल डोर के रहण लाग रहा तू। बाबू, क्यों गर्म होया रहा करे? मैं तो सचिन आला सीएससी सेंटर पर जा रहा था और फार्म लिकड़ रहे थे, उड़ै भरवाण लाग गया। बता, मैं तो किते बाहर जाऊं तो मरे, ना किमे करूं तो मरे। मेरे आगे झूठ मत बोल यार, पहले तो एक बार इस तै सुलट ल्यूं। आए, कित जा रही थी तू? कॉलेज तेरा 2 बजे ती सै, 5:30 का टाइम हो रहा है, कित आण लाग रही सै? तो बाबू, ना बस मिलती, इतनी बार तो कह ली स्कूटी दवा दो। स्कूटी दवा दूं तन्ने, और हवा में आ जाओ तुम दोनों जने। इसमें बाकी के बात सै, देश की छोरी जा स्कूटी पे, दुआ दे स्कूटी। और आजकल तो चार्जिंग वाली मंदी भी आवे है। तू इसके कान्या बोल रही है, तेरे कान्या बोलेगी। अरे बस यो रह रह के ही घर में, इस घर में काम कोन्या दिखते के तमने? कितना होगा खर्चा तेरी पढ़ाई लिखाई का देण लाग रहा, थोड़ा है? के हो रहा सै? क्यों बालकां ने हेरी खड़े? जमा सस्ती पड़े है, तेल भी कोनी घलवाणा पड़ता। तो मैं तो मांगती भी कोनी स्कूटी, इब वार लागे तो भी मेरे सिर पे चढ़ोगे थम। तेरी गोज में भाड़ा तोड़ा रहे है, कम पड़े है, तू मांग ले है, तन्ने पैसा नाटता हो। फिर भी आज तू 6:30 बजे घर ना आई सै, अर बस का बहाना मारण लाग रही है। क्यों, बस कड़े चली गई थी? पंचर हो गया था बस में बाबू, ज्यादा लेट होगी सबिता। और मन्ने तो भाई तो बताई ए थी फोन करके, इसने तो बेरा ए था अक मैं लेट हो जाऊंगी, बताई नहीं थी मन्ने? बताई थी बेबे, बताई थी बाबू बेबे ने। देख, देख ले ना, झूठ के ऊपर झूठ, झूठ के ऊपर झूठ। अरे 3 बजे का तेरा फोन मिलावण लाग रहा हूँ, तेरा फोन बंद आवण लाग रहा। कोड बर्मा के मिलागी बेटी इस धोरे फोन तू? अपने बालकां पे विश्वास करना भी सीख लो। और दुनिया की क्या खातर मान्या करो, दुनिया का के सुहान थोड़ी है, बालक पढ़ लिख के कामयाब हो जा। अरे एक बस लिकड़ जा ना बाबू, तो 1 घंटे ते पहले कोई बस ना आती, खामखा ही म्हारे सिर मत होया करो। बेटी, हाँ बेटी, पहले तू बोल। बाबू, 2 किलोमीटर बेचारी पैदल आवे, तड़के जा है 7 बजे। बेटी, तू आए, फिर मैं किस ते बूझूं? इस ते ना बूझूं तो किसे बाहर आले माणस ते बूझूंगा, अगले न्यू सोचेंगे अपनी छोरी की ताक झांक करता हांडे है, इसा की चाल रही है, इसा के करण लाग रही है। ये मेरे आगे साची ना बतावेंगे तो मन्ने सच्चाई का बेरा क्यूकर पाटेगा? तो बाबू, मन्ने बता दी, पंचर हो गया था, ज्यादा लेट हो गई थी। ये फोटो वीडियो क्यूकर बना के दिखावां तन्ने? हो रहा फोटो और हो रही है वीडियो। मन्ने कोन्या बनानी बेबे, तू इंदिरा गांधी बोल बाली, अपना घरां बैठ जा, फूक दे इन किताबां ने। तड़के ते तेरा कॉलेज में जाना बंद। क्यों? बाबू, किसी बात करण लाग रहे हो थम? 1 साल की पढ़ाई रह रही, मैं तो न्यू क्यूकर कॉलेज छोड़ दूंगी? जाया कर। हाँ, जाया करे। के करेगी पढ़ लिख के? और तन्ने कौन सा चोटी में घी घाल दिया? पढ़ाई लिखाई करके उल्टा छोटा काम करती है ना, तन्ने शर्म मिलण लाग रही है, बड़ा काम तन्ने मिले कोन्या। भाई, कत्ते मेरी छाती के ऊपर बैठा रहेगा तू? तो सारे एक से थोड़ी हो बाबू, इसका छो इस पे क्यों उतारो हो? या तो बेचारी नीत ते पढ़े है। देख बाबू, जो तू चाहो ना, तेरा गेल्या चाल के मंडी में पल्लेदारी करूं, बोझ ढोऊं, वो काम तो मेरे पे हो कोनी। पढ़ाई क्या खातर करी है, मिल जाएगी नौकरी, इब नहीं दो दिन पाछे मिल जाएगी। ठीक सै बाबू, छो में आण की जरूरत ना है, मैं तो आगे तो 2 आली बस में आ जाया करूंगी। के बाबू, 2 घंटे पढ़ाई खराब होगी इसकी। आड़ै आके के करेगी? घर का काम करण नै हम रहे, क्यों गेल पड़्या करो? कोई बात ना बेबे, जब तम ना मानते ना, तो मैं तो टाल मार दूंगा टोकण की। अपणे हिसाब तै रह लो, पर ढंग तै तो रह लो कम तै कम। अर तू जाकी शराब है, ला दे वो पैसे बिल के, मैं भर आऊंगा। आंडे कुर्ता नै खोल ले तू। पीसे का तो फार्म भरया है बाबू। फार्म भरया है? हाँ। अरे तू फार्म भरे भरे जा है, कुसे फार्म का जवाब भी उल्टा आवे सै के नहीं, भरे भी सै के नहीं? भरूं हूँ। तो रसीद दिखा दे कुसे फार्म की। झूठ बोला बाबू, न्यू के देखो हो? के बेरा फोन में मैसेज आवे सै, झूठ बोल रहा सै बाबू, दिखा दूंगा। स्विच ऑफ हो रहा है, अभी चार्ज करके दिखा दूंगा। हाँ, होए जा करे बाबू, टाइम पे स्विच ऑफ है। के बेरा कड़े यारां में गुलछर्रे उड़ाए हैं। इस तै सिर्फ न्यू मत बूझो कि इसके हाथ में पैसे दिए थे, वह कित गए, के हिसाब किताब करया उनका। जब तै सै यो राजी अर बूझते, देख इसकी आंख देख, खागा भाई मन्नै। और कितना करूंगा तेरी खातर मैं। के कहो है, फार्म भरया है, कहण लाग रहा जब। कोई बात ना बेटा, तू जा भीतर। ले, इब लगा लेगा मूछां कै गुंडी। माँ ने मेर ले ली। मेर आली कौन सी बात सै? Our new बता, छोरा सारी हाण गेल पड़्या रहे, जै किमे सोच गया, फिर क्यां के लागांगे? मैं तो उस दिन नै सोचूं हूँ जिस दिन तन्नै इस घर में लेके आया था मैं। जै तेरी गेल्या मेरा कोई रिश्ता नहीं होए ना, अर तो आज के दिन मेरी इसी औलाद पैदा ही कोन्या होए। ठीक है, बाय। जाण का जी तो ना करदा, के करूं? कोई ना, घर के बाहर खड़्या तू, जा इब, कल मिलांगे आपां। देख लुगाई के शर्म भाज री सै, हमने देख कर खंगारे करे सै। खुद की छोरी का बेरा ए कोनी, कुण लेके जा सै और कुण छोड़ के जावे सै। धोली डाढ़ी बनाए तै अर पंचायतां में बैठे तै कोई पंचायती ना बने। पंचायती बनण खातर औलाद काबू में चाहिए, वा सै कोन्या। शर्म कती उतार के धर राखी सै। नासते जाओगा इब तै। छोरी सविता। आड़ै आ छोरी। हाय, न्यू बता, वो छोरा कौन था जो तन्ने छोड़ के गया था आड़े? मारे क्यों? फिर आराम तै पूछ ले। कौन था वो छोरा? वो तो बाबू मेरे गेला कॉलेज में पढ़े है। कॉलेज में पढ़े है? अरे तेरा ध्यान कड़े है तेरा? तो फिर मेरे क्यां तै मारे बाबू, मन्ने कौन सा देखे छोड़ता? यो तेरा ही कसूर सै, तू आंख्यां नै मीचे अर इस थोबड़े नै भींचे बैठा रहे है, ध्यान कड़े रहे तेरा? हद हो रही बाबू तेरी भी, घुमा फिरा के मेरे सिर पर भांडा फोड़ना सै बता तन्ने भी। तू परे नै मर ले, तेरी गेल्या पाछे बात करूंगा, पहले मन्ने छोरी गेल्या बात कर लेण दे। आए, छोरा ले। आए, कौन था वो? तो गेला कॉलेज में पढ़े है मेरे। तो गेल्या कॉलेज में पढ़े है, अरे तो तू न्यू उसकी गेल्या हाथ मिलाती, मेरी इज्जत की किरकिरी करती हांडेगी के? तन्ने घर ती छोड़ के जा, तन्ने लेके जा मोटरसाइकिल है ना, तेरी तान कोनी बाजती के? तो बाबू आज तो छोड़ के गया होगा। आज छोड़ के गया है, तन्ने आज माफ कर दूं, तड़के के गुल खिलाओगी तू? सारे तेरे करे होड़ काम सही है। तेरे ती 70 बै कहूं था। अरे तो क्यां तै मारण लाग रहे हो? अरे तो बाबू के बात होगी, कॉलेज में जाऊं और आज के टाइम पर छोरा छोरी के दोस्त कोनी होते? दोस्त कोई नहीं होता छोरा, आज के दिन छोरा किसे छोरी का दोस्त नहीं होता, सिर्फ छोरी के फायदे ठावे ये छोरे। थमने लागे है, क्योंकि थम पुराने जमाने की सोच लेके चल रहे हो, पर मैं उससे प्यार करूं और मैं उससे तै ब्याह करूंगी माँ। के कहण लाग रही सै यार? चुप हो जा। हो जा कि चुप। के बात करनी है तन्ने बेरा है? ठीक कहण लाग रही हूँ माँ मैं, मन्ने ना बेरा, और मैं उससे तै ब्याह करूंगी। चली जा तू आड़े तै, मेरी आंख्यां आगे तै चली जा। कह दे बहू इसने, भीतर चली जागी, नहीं तो मैं बेरा ना आज अपने हाथां तै इसने, चली जा भीतर। डट जा बाबू। बात सुन ले, आज तै इसका कॉलेज में जाणा कती बंद। इसकी कापी किताबां झोले झंडे का आग ला दे कती। और मैं हफ्ते भीतर देख के कोई, और मैं छोरी ने गेड़ा घालूं हूँ, और ये पढ़ाई लिखाई मन्ने नहीं पढ़ाणी आ। किसी बात करण लाग रहा बाबू? थारा बेटा छोड़्या होगा और लिया होगा। बेटी डट जा, मैं और कोना टाइम दूं, मेरे धोरै मोहलत नहीं सै इतनी। मैं अपनी इज्जत की गेल्या खेलण का मौका किसे ने भी नहीं दे सकता। बनवारी नाड़ कटा सके है पर लेकिन माथे के ऊपर काला टीका बदनामी का कती नहीं लगवा सकता। और तम न्यू सोचो इसने टाइम दे दूं, इसने गुल खिला के दिखा दिया, इब और के चाहो तम, के करके मानेगी या? तो ठीक सै, समझा देंगे। इतने छो मत ना हो, दुनिया सुणे चुकरदे। बराबर की का मारया थोड़ी करे बाबू। बेटी, मैं के मार के राजी हूँ, पर लेकिन मन्ने भी यो कदम ठाणा पड़ेगा। मन्ने बेरा सै, यो तो किसे दीन का सै कोन्या। मैं जाऊँ मांगे धोरे और उसते बूझ के आऊँ, कोई रिश्ता बढ़िया हाथ लग गया ना, तो हफ्ते भीतर मैं इसके पीले हाथ कर कर इसने आड़े तै टोरूंगा। हाँ। न्यू भुंडा मुंह बणाए काम चालै है बेबी? किमे ना किमे समाधान तो कर। के समाधान करूँ चाची? अर मेरे हाथ में के है? आई, तेरे हाथ में सै। अर बेबे, एक बात बताऊँ, देख, राज शरीफ छोरा है, मन्ने तो बहुत अच्छा लाग्या। तेरे बाबू का बेरा नी पायां तले के आ रहा सै। तन्ने अच्छा लागे अर मन्ने अच्छा लागे, मेरे घरक्यां ने तो कोनी लागता। इतने समझा लिए अक बहुत अच्छा छोरा अर इतना शरीफ है, फिर भी ना मानते। आज तक मान्ने हैं कदे तेरी, जो आज मानेंगे? मन्ने बेरा सै, किसे का बढ़िया आदमी सै वे। तो एक बात बता, जिंदगी तो मेरी होगी, ब्याह मन्ने करना, तो इनके के दिक्कत हो रही है? कर क्यों ना देते मेरा राज गेला ब्याह? बात तो सही सै। अच्छा, मन्ने नू बता, तू उसके गेली ब्याह करना चाहवे है के? देख बेबे, तन्ने साची बात बताऊं, तेरे तो घर के करावें नी। अर बेबे, एक ए राह गोंडा दिखे मन्ने तो। के? तू राज गेला भाज जा। किसी बात करे चाची, तू भी मन्ने उनकी ढाल मारना चाहवे के? अर भाज के ब्याह के नुए हो जा है? ए बावली बेटी, मैं तन्ने मारना कोनी चाहती, मैं तो जिवाना चाहूँ सूं। अर भाज के ब्याह करने में हो के रह सै, दुनिया करे सै। पर मेरे ते ना होवे ये काम। देख बेबे, ये तो तेरे घर के करावे कोनी, अर तन्ने राज गेली घर बसाणा है, तो यो कदम तो तन्ने ठाणा पड़ेगा। बेबे, मेरी भी याए सलाह सै। तो कौन देगा मेरा इस काम में साथ? ना तो भाभी समझती, ना माँ समझती, और बाबू का तो मतलब ही कोनी। तो वे ना समझे बेटी। अर एक बात बता, मेरे रहते हुए तो क्यां ने खाई बेटी? मतलब, तू देगी मेरा साथ? हे, जब इब तक साथ देण लाग रही सूं, तो आगे भी दूंगी। तो मैं कर लूँ राज गेला ब्याह? हाँ, हाँ बेटी, कर ले। ठीक है, तो मन्ने तेरा फोन दे दे एक बार, मैं राज ते बात कर लूँगी। बाबू ने मेरा तो फोन खोस लिया। मेरा फोन? मेरा फोन तो भीतर धरया सै। तो फिर दे देगी ल्या के? हाँ, ल्याऊँ। इन्हें में लागी रही है। तेरे ती मैंने कही थी एक बार नेल कटर ल्या के दे, कितने बड़े बड़े नाखून हो गए। उड़े धरया हाल में, ले ल्यो थाम ए। मन्ने तो कोन्या दिख्या, असल में जगह सर चीज ने धरो तो कोन्या। बाबू, इस फार्म पर साइन कर देते। मन्ने तेरे ते बताई थी ना छोरी, किताबां ते, फार्मां ते, कागजां ते अर कापियां ते तेरा कोई रिश्ता अर वास्ता नहीं रहा है। धर दे इसने ठा के, नहीं जाणा किते कॉलेज पॉलेज। तो मन्ने बेरा है कॉलेज में ना जाणा, अर मैं जाती भी कोनी। या तो एप्लीकेशन है, ये मैडम ते तो देणी पड़ेगी। उन्हें नू तो बेरा होणा चाहिए कि मैं कॉलेज में ना हूँ, तो कल ने पेपर भी ना देण देंगे। तो फिर कहणा के चाहो है, इसमें सै के? इसमें तो नुए है, अक मेरी तबीयत खराब है और मैं कॉलेज में ना आ सकती। कर दो फिर साइन। नु है, कल ना वो दे देंगे। ठीक सै, कोई बात ना, ले इस चीज पे तो करे दूंगा मैं, दे पेन। थारे तो जितने काम हो, सारे झूठ की बुनियाद पे हो हैं। इब उन्हें झूठ बोल दे, तड़के ती मेरे ते झूठ बोले थी। ले पकड़े। नु है बाबू, या एप्लीकेशन ना दी ना तो रोल नंबर ना मिलेगा, फिर सारा साल खराब जाओगा। क्यों करी कराई मेहनत पे पाणी फेरण लाग रहे हो? मेहनत के ऊपर तो पाणी छोरी तन्ने अपणे हाथां फेरया है, ना तो सारा गाम नाट्या करता। सबके ऊपर तो हो के मन्ने तू सब तै बढ़िया कॉलेज में तेरा दाखला कराया। ठीक है बाबू। ठीक है बाबू, करेगी एलएलबी। तो ये पढ़ी सै, सारी मेहनत पे पाणी फिर जा रे। अर थाम ए के करोगे इसके गेल जाके? अर इस दिवाया करेगा पेपर। जाणू हूँ, तू है अर जिसा तेरा छोरा सै, दिवाया होगा पेपर। के बेरा कित जाएगा इसने छोड़ के, अगली फेर उन्हें पेड़ा चाल पड़ेगी। बता दी है, बकवाद ना करिए, इबके बीच में बोलण की कती जरूरत नहीं है। जो करूँ ना, मन्ने कर लेण दिए। फोन आ रहा है मेरा कोई बहुत जरूरी, निपटा ले अपने काम, आया 10 मिनट में मैं। हेलो। घाल दो पाणी माँ, नहा लूंगा। नहा के की ड्यूटी पर जागा भाई? बाबू, ड्यूटी पर जाणी है, नहाऊं क्यों नहीं, नहा सकता मैं? वा छोरी कित सै? आई नहीं इब ती। आड़े होगी, जा रही होगी किते, क्यों सारी गल्ला पड़्या रहा करे? वा फार्म का नाम लेके गई थी, तेरे धोरे मैंने फोन कर दिया था, तू उसकी गेल गया क्यों ना फिर? 5 घंटे हो रहे हैं। उसने के मोर चुगे हैं बाबू, मैं काम लाग रहा था, भर आवगी, जा रही है तो के बात होगी? अरे अपणी भाण ते न्यारा के काम हो सके है? जवान भाण सै तेरी, एक भाण सै, अर तेरे ती साफ हिदायत दी थी मन्ने, फोन के ऊपर कही थी, अक इस छोरी का फार्म जमा करवाइए जाके इसके कॉलेज में, क्यों नहीं गया तू? वा चली गई, के जुल्म होगी? सुणै है? डांगर तो सै कोनी भाई, कुत्ता बिल्ली हो, रुखाळ करणी पड़ेगी। माणस की को रुखाळ होया करे बाबू। सुणै है के? देख ले इस छोरे ने, इस ती मन्ने फोन के ऊपर कह दी थी, छोरी की गेल्या चल्या जा, 5 घंटे हो लिए, कड़ै है वा छोरी? आ जाएगी। के बात होगी? कई दिन में कॉलेज में गई है, अपनी सहेलियां तै मिलण लाग गई होगी। सहेलियां तै मिलण लाग गई होगी। आधे घंटे का जाणा और आधे घंटे का आणा, आधे घंटे में फार्म जमा हो जाए है, 2 घंटे भीतर तो आ जाणी चाहिए थी वा। तो हम के उसके गेल जा रहे हैं, हमने बेरा किमे? ले, फोन बंद आवै सै उसका। तो फिर चार्ज कोनी होगा ना फोन में। फोन चार्ज कोन्या होगा? सब दिन फोन के ऊपर लागे रहे हैं ये बालक, इनके फोन चार्ज ना होंगे, मैं क्यूकर मान लूं? जब भी देखो फोन की नासा में, वा डोरी टांगे रखे ये, फोन चार्ज नहीं होगा इनका। रेंज तै बाहर बतावै बाबू। न्यू तो मन्ने बेरा ही था। इब ध्यान तै सुण लो तम सारे, मन्ने चाहे पांच आदमी बुला के छोरी गोद में भेजणी पड़ो, पर मैं इसने अपणे बारणे आगे तै ठाऊंगा। मेरी नाक में दम दे राख्या है इसने। के हो रहा बाबू? सारी हाण गरम रही जाओ, कोई तो ठंडा करके खा लिया करो। या छोरी के होगी, बेरा ना रामायण बणा राखी है। बेटी, के बताऊं, उस बाप की हालत, उस बाप की हालत के होया करे, जिसकी इकलौती और जवान छोरी, जिसका नू नहीं बेरा हो वा सै कित, जिसका दोफारी पाछे तै टाइम हो लिया, उसका फोन बंद आवण लाग रहा है। इब मैं के सोचूं, वा कित सै अर किसकी गेल सै? क्यों छोटी सी बात का रागड़ बणावै सै बाबू? आ जाएगी, सारी हाण ना हो जा लेट सवेर तो वा। फिर पत्ते लाग रहे मारने, जाके टोह ल्याओ। और कित पाओगी, उस रेखा धोरै पाओगी। इसने के बेरा जिम्मेदारी के चीज हो है? रेखा और सुनीता और बेरा ना कित अर कित, हमने तो नाम भी कोना बेरा किस किस का अर कित कित रहे हैं ये। आ जाएगी। कोई बात कोड नहीं। बाजे। माँ। सविता। माँ, मैंने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? ब्याह कर लिया? शर्म आई थोड़ी बहुत? मतलब जो बाबू कहता वा बात ठीक थी। के बात भाभी, शर्म के आणी थी? मन्ने तो पहले ही कही थी थारे तै, अक मैं राज तै प्यार करूँ हूँ अर इसे तै ब्याह करूँगी। हद कर दी सविता, हम तेरी मेर ले लेके मर गए, हम इतने गलत कर दिए। तो मन्ने गलत काम के कर दिया इसा? कर लिया, करा लिया, देश करे है, क्यों गेल पड़ रहे हो छोरी के? सारा देश तो फांसी खा है, तम भी क्यों ना खा जाते फांसी? अरे थारे जिसी औलाद होण तै, थारे जिसी औलाद होण तै बढ़िया तो मैं बेऔलाद रह जाता। सत्यानाशी, जीण का कोन्या तम दोनुआं ने। किते जाओ और जाके किते कुएं में कूद कर अपनी जान दे दो। स्याणा, होगी गलती, बालक सै, इब कोई राह घाट तो सै कोनी, कर दो माफ। माफ नहीं, मैं इब इस गंद ने इस घर तै साफ करूंगा। छोरी, मरगी तू आज तै मेरी खातर और तेरा बाप तेरी खातर। कोई रिश्ता नहीं है इब अपने बीच। दोनों जने अपना काला मनहूस थोबड़ा लेके और दफा हो जाओ मेरे घर तै। और जिन्ने भी इसकी मेर आवै है ना, इनकी गेल्या जा सकै है, मेरे घर में उसकी खातर भी कोई जगह नहीं है। लिकड़ जाओ। बाबू, कौन से घर की बात करो हो थम? यो घर थारा नहीं, मेरा है। तेरा? अरे इस घर तै मैं ना जाऊं, जो कोई जाओगा ना तो वो थम ए जाओगे। तेरा घर? के सोच के कह है? अपने हाथां तै अपने पैरां पे कुल्हाड़ी मार ली थमने। जे राजी खुशी मेरा राज गेल ब्याह करा द्यो ए, तो आज यो दिन तो ना देखणा पड़ै। इब यो घर मेरा है। मन्ने जिन कागजां पे साइन करवाए थे ना थारे तै, वे किसे कॉलेज के फार्म ना थे, इस घर के कागज थे, और थमने अपने हाथां तै साइन करे थे। इब यो सारा घर मेरे नाम है। इतना बड़ा धोखा करया तन्ने? माँ, करणा तो ना चाहूँ थी, खून तो थारा ए हूँ, थमने मजबूर करी हूँ मैं। और के धोखा हो था माँ? आपां तो घर में रहना है, इसका नाम हो चाहे बाबू का नाम हो, ठीक सै बेबे, सारे इकट्ठे रह लेंगे, ना तन्ने जाण की जरूरत और ना हमने जाण की जरूरत। भाई, तन्ने तो कदे तै मेरी मेर ली है, तेरी गेल तो मेरी ऊँ भी कोई दुश्मनी ना थी, दुश्मनी तो मेरी बाबू गेल थी। अर मन्ने बेरा था बाबू नू मानने ही कोनी। जे आज मैं यो घर अपने नाम ना कराऊँ ना। सुनो के? बाबू। सुनो, बोलो ना। बाबू। बाबू। अरे। हो लिया बाबू तो माँ। माणस खाणी, खागी के तेरे बाप नै? इसे दिन खातर जामी थी के तू? तो इसमें सविता के दोष है? और किसका दोष है? जाओ जी, यो दिन नहीं देखा ना यो माणस, तो और जीवा रे, इसका कारण मरया है। तो माँ, मेरे पे के इल्जाम लगाण लाग रही है? इसमें मेरी गलती है के? अर मौत तो आणी होवे, यो तो एक बहाना हो जा है। भाई, इब क्यों माथे पर टेक रहा है? जा, ताऊ हर नै बुला ल्या। इतनी धर्मात्मा बनण की जरूरत ना है। बाकी आगे आवेंगे ये कर्म करे होड़े तेरे। भाभी, वो तो सब दिखण लाग रहा है, किसके करे होड़ कर्म आगे आण लाग रहे हैं। यो के है राज? मेरे होते आसरी, तू टेंशन में, के बात होगी? तेरा दिमाग तो ठीक सै, तन्नै मेरा हाथ किसा लगाया? न्यू लगाया। आज तो टच कर दी हूँ, दोबारा घूर के भी ना देख लिए, इन दीदां नै फोड़ दूंगी। तन्नै बेरा है ना, इस घर में मेरी मेहरबानी कारण रहण लाग रही हो। अर जै मन्नै कुछ ऐसा कर दिया ना, तो घर तै बेघर होते टेम ना लागेगा। और तू करे के सकै है? नीच आदमी इसतै फालतू कुछ नहीं सोच सकता। नीच नहीं, मैं महानीच सूं। सविता तो बस मन्नै पैसा खातर फंसाई थी, पर जिस दिन तै तू देखी ना, अड़ै चोट मार गई। असली प्यार तो मन्नै तेरे तै होया है। तू सारी सविता ना समझे, तेरे झांसा में आ जाएंगी। और जै मेरे लोग नै बेरा पाट ग्या ना, तेरे इतने टुकड़े कर देगा, गिनती में भी ना आवेंगे। वो रांडी टुकड़े करेगा मेरे, हैं? जिसनै बाप मरे का दुख नहीं, भाण भाजी उसका कोई दुख नहीं, अर उसनै तू मर्द लगा रही है। अर जनानी हथियार नहीं ठाया करती, चूड़ी पहरया करे। जिस दिन उसका असली रूप देख लेगा ना, भूल जाएगा, याद करेगा उस कोख नै जिसमें तै पैदा होया था। अरे कड़ै जा सै, दो मीठी बात तो कर ले। मूड बढ़िया था, सारा खराब कर गई। पर हल तो उस छोरे का भी करना पड़ेगा, जिस पे कूदै है। देखिए, यो सूट सुथरा लागे ना, मंगवा लूं? तू उन सूटां में बड़ी रही है, अर तेरी भाभी नै मेरा जीना हराम कर राख्या है। एक न एक दिन तू मन्नै खोवेगी। क्यों, उसने क्या कह दी? जब भी एकला दिखूं ना, चिपटने की कोशिश करे है। तू पागल हो रहा है के? इसी तो कोनी वा। मतलब मैं झूठ बोलूं हूँ? ना ना, तू तो क्यों झूठ बोलेगा? मैं तो मतलब नू पूछना चाहूँ, तेरे कोई गलतफहमी तो नहीं होगी है? गलतफहमी कोनी, छात पर हाथ पकड़ लिया था मेरा, मुश्किल तै पैंडा छुटवा के आया सूं। हाथ पकड़ लिया? हाँ। इतनी हिम्मत होगी उसकी। अरे पता मेरे तै छात पे बुलावे अर मन्नै, जो उड़ै उसके मुंह नै नहीं तोड़ू है तो। अरे गाम तमाशा देखे, तेरी इज्जत की फिक्र सै मन्नै, गाम गुआंढ में तेरा नाम सै यार। देख ले, तू जमाई हो के इतना कुछ सोचण लाग रहा म्हारी इज्जत के बारे में, अर उसनै देख ले, इस घर की बहू है, पर उसकै कोनी थोड़ी बहुत भी शर्म। अर वा इतनी गिर जागी, मन्नै तो कदे सपने में भी ना सोची थी। तन्नै बेरा के बोली मेरे तै? नू बोली, जिस दिन तै तू मन्नै देख्या है ना, मैं तो तेरी होगी, मन्नै तो तू ही धणी मान लिया। एक तो यो मेरा भाई निठल्ला, यो भी तो कोनी क्या दिन का, इसतै अपनी लुगाई भी ना डाटी जाती के। मैं बताऊंगी उसनै, डट जा तू। मेरी बात सुन। भाभी। हाँ। के हो गया सविता? के बात? तन्नै मेरा ही लोग पाया के डोरे डालण खातर, हैं? अरे, तेरे तै तेरी लुगाई ना डाटी जाती के? अक न्यूए दूसरे के घर उजाड़ती हांडेगी या? तो के बोलै तू सविता? मेरे तो कुछ समझ में ना आण लाग रही। तेरे क्यां नै समझ में आवे थी? जब समझ में आ जाएगी, जब ये दो दो खसम बना लेगी। घणी फालतू नहीं बोलै है, इस जबान नै टेटुआ बाड़ ले, भतेरे दिन हो गए सुणदी नै। अच्छा, तन्नै हो गए भतेरे दिन सुणती नै। समझा ले अपनी बहू नै, ना इस घर में रहण नहीं दूंगी। 1 मिनट लागेगी धक्के मारती आणा। फिर ऐसा क्या कर दिया इसने? पूछ ले अपनी बहू ने क्या कर दिया। मेरे लोग पा गए ना डोरे डालण खातर। छोरी, फालतू बोलण की जरूरत नहीं। जै इसा मुंह मारण की आदत है ना, तो बाहर बतेरे हैं खसम, बणा ले जाके, जा। ये जीभ ने डांट ले के कटवा ले फेर। कटवाऊं कोनी माँ, बेशर्मी की हद होया करे, इसने तो वा भी पार कर राखी है। और जब सच्चाई का बेरा पटेगा ना। के सच्चाई स्यामी ल्याओगी तू? या ल्याओगी कि तने मेरा हाथ पकड़या? अक सच्चाई या स्यामी ल्याओगी कि तू मेरे कड़ के ऊपर हाथ फेरण लाग रही थी? एक थप्पड़ तै काम ना चाले, इसका टेटवा बोच दे। इसने 70 खसम बणा राखे सै गाल में भी। और भी सच्चाई सुनाई के तू इबे? ये सारे झूठ बोल रहे हैं, इसा किमे कोनी करया मन्ने। ए बेबे, तेरे घर के तो झूठ बोल रहे हैं और मैं, अरे। ना, सारे झूठ बोले हैं, या एकली साची होगी बस। ए सविता, सच्चाई में। मेरा पैंडा छोड़ दे और ठा के झोला इस घर तै लिकड़ जा तू। अरे इसे के करण लाग रहा बेटा? ठीक कहूँ सूं माँ मैं। तन्ने भी विश्वास कोन्या के इस पे? इसका मतलब ये सारे झूठे सै के, एक या साची सै? वो तो सब ने बेरा है, कौन साची है और कौन झूठा। इंसान गिरता तो देखे, पर इतने नहीं जितने ये सारे गिर रहे हैं। मने बेरा सै, तू किसके ऊपर बात मारण लाग रही सै। बतेरे दिन सुन ली तेरी, पर इब ना सुणूं। जेठ की शर्म करया करती, वो मरे लिया। और जो सच्चाई सै ना, वा सबके सामने आवेगी। मैं तो मेरी छोरी और जमाई गेल्या सूं। अर बेबे, अगर इतना आड़े नहीं रहण देवे ने, तो मेरे घर ने चाल, उठे रह लिए। काकी, रहण क्यों ना देंगे? घर तो मेरे नाम है। जे इन्हें इतनी दिक्कत है तो जाते रहेंगे। हाँ, ले या भी साच लिए सै। तेरे बरगी ने तो घर बिगाड़ राखे सै। क्यों, मन्ने क्यां में घर बिगाड़ दिया थारा? साची बात कह देवे तो आग लागे सै। साची ए तू बोले है, बेरा है किसी सच्चाई की मूर्ति सै। माँ, डट जा इब, मेरी काकी तै कुछ कहण की जरूरत ना है। ना है बेबे, मैं तो मेरे घर ने जाऊं सूं। ये तो मेरे पर खामखा के इल्जाम लगाण लाग रही सै इब। इल्जाम झूठे कोन्या तेरे पे, ये साचे लगाण लाग रही हूँ। भुगतेगी, भुगतेगी। भुगतने लाग रहे हैं। सुणे नी? मैं तेरे तै बात करनी थी। बोल। मैंने कहा था, इस घर में तेरी माँ और तेरा भाई बेफिजूला पड़े हैं। तो इब के चाहवे तू? इन्हें भी घर तै काढ दूं के? इन्हें किते ठिकाना तो कोनी, कित जावेंगे ये? तो अपन के लेना देना है, हैं? तेरी माँ का रवैया तो इसा है, इसने देख कर रोटी ना भावे मन्ने। यार तू छोड़ दे ना, पड़ी रहण दे, दो रोटी खावे और अपना तो अच्छा काम ए करे हैं, मन्ने ना करना पड़ता काम। मतलब इस घर में मेरी कोई इज्जत कोनी है? इज्जत क्यां तै कोनी? और छो में क्यों होण लाग रहा बता? आज लग तेरा कह्या मोड़ा मन्ने? देख तन्ने भाभी की कही थी, कढ़वा दी ना 1 मिनट में घर तै। गलत थी, और ये भी गलत सै। यो फ्री का टूक तोड़ण लाग रहा है। तो के चाहवे, नू बता। मैं नू चाहूँ हूँ, उनका काम बांध दे। काम बांध दूं? हाँ। मतलब? इस घर में बिल्कुल शांति तै रहांगे अब, तू और मैं। कहना के चाहो तू, मैं कुछ समझी कोनी। समझना के है इसमें, जिस तरह मैं कहूँ ना, नुए काम कर दे। के करना है? कुछ भी खाण पीण की चीज है ना, उसमें जहर मिला दे। जहर मिला दूं? और तू मेरे ते प्यार करे है ना, और तन्ने बेरा है कि मैं तेरे बिना ना रह सकूं और तू मेरे बिना। और आज ताई कदे तेरे साथ कोई नुकसान की बात करी है? बस फिर। ठीक है, जुकर थम कहोगे मैं नुए कर लूंगी। बस तो, किमे चा चू बनाओ ना, कुछ भी। के करके छोड़ेगी डाकण? कितना घणा और खाओगी? के हो गया माँ? अरे यो दूध क्यों खिंडा दिया तने? अच्छा, या बात भी मन्ने पूछण लाग रही, क्यों खिंडा दिया? तो माँ फिर किमे पड़ रहा था तो इसका मन्ने बता दिया तू, खिंडाने की जरूरत थी? भाई के नोट लाग गए हैं? अच्छा, तन्ने नोटां की लाग रही है? के बात? तू कौन सा मुंह ठा के आगी दोबारा अड़े? घर है मेरा, ज्यां तै आगी। घर है तेरा? हाँ। घर सै म्हारा। तू तो बोले ही ना, चुप हो जा। ठीक कह सै यो, तेरा था जिब था। रस्सी झड़गी, पर बल नी गया इब लग, है ना? यो जा भी कोनी, क्योंकि थारी हकीकत स्यामी आगी। म्हारी हकीकत? हाँ, थारी हकीकत। तू के सोचे है, किसे ने बेरा कोनी पटेगा? बता साहिल, दिखा वा वीडियो। क्यां की वीडियो? ले, के कह था यो? मन्ने यो छेड़्या है। देख ले, तेरी आँख खुल जाएंगी। जिसके गम्फी भरी हांडै नै, वो 70 लुगाइयां पे डोरे गेरदा हांडै है। उसने तेरी कोई जरूरत कोनी, तेरे पीसे की जरूरत थी इसने। यो सब, यो दिन देखण खातर तेरे तै ब्याह करया था के मन्ने? तू इतना गिर जागा, मन्ने सपने में भी ना सोची थी। तेरे खातर मन्ने के कुछ ना करया, मेरा सारा घर बर्बाद कर दिया मन्ने तेरे ऊपर, और तू इतना गिर गया। है के भी थोड़ी बहुत शर्म तेरे? गंदी शकल के, गंदे आदमी तू। मेरे बाप ने खा गया तू। अरे, मन्ने खाण की सोच रहा था, हैं? जलील आदमी तू, नीच। तन्ने पीसा धेली चाहो थी, तो हमने बता देंदा, मेरी बेबे का सब किमे नाम करवा दियो मैं। तन्ने यो गंदा कीड़ा चुन्या, हैं? आए, कितना तसल्ली, कितना भरोसा था मन्ने तेरे ऊपर। तन्ने सब किमे माटी में मिला दिया। भाई, जितना भरोसा थमने मेरे ऊपर था ना, उसते भी बढ़ के था मन्ने इस आदमी पे। पर मन्ने ना बेरा था अक मेरा भरोसा एक दिन नू टूटेगा। लिकड़ जा इस घर तै। यो, यो। छोरी, लिकड़ तू भी जा। अर न्यू कह ना, मेरा घर नाम है, तेरा घर नाम है, फिर भी कोनी लिकड़ां इस घर तै हम। क्यां का नाम इसके? धोखा तो करवाया है, धोखाधड़ी का केस नहीं होगा? भाभी, गलती होगी मेरे ते, माफ कर दे मन्ने। अर थारे ते अलावा मेरा है कौन? अच्छा। मेरी आँखां पे पट्टी बंध गई थी उसके प्यार की। तेरी पट्टी ने खोल, उसके गेल्यां जाके ने। स्याणी, तू माफ कर दे मन्ने। इन्हें पछाण कोनी पाया मैं। अर इनकी बकवास काम आके देख, मन्ने तेरे ऊपर हाथ ठाया। पिछाण की जरूरत इनती कोनी थी, खुद ती थी। बाबू कह्या करता, जद तन्ने वे बात भूंडी लाग्या करदी, जब तू अपने पैरां पै होंदा ना, तो ये दिन देखणे ना पड़े, ना किसे की धी बेटी की इज्जत खराब होवे, ना वा छोरी ओड़ कदम ठावे। गलती तो सारी मेरी ही है, मन्ने कदे जिंदगी सीरियस ली ए कोनी। बाबू दिख्या करदा ऊपर, मखा कोई बात कोनी, हो ज्या खाण कमाण का मैं भी, बाप कमावै इब्बे, के टेंशन है तन्ने? अरे ये तो बेटा मन्ने इनकी बात सुन ली थी ना, तो आज मेरा बेटा भी मेरी आँखां के सामने ना होवे। तू कह था ना, क्यों खिंडा दिया दूध? इस दूध में जहर था। माफ कर दे स्याणी।